जय जोहार मोर संगवारी हो, वैभव कलेक्शन में आप मन के स्वागत है। तो करवा चौथ के लिए आप मन के लिए एकदम स्पेशल से स्पेशल साड़ी लेके आ गए हूँ संगवारी हो। आज आप मन ला कम प्राइस में एकदम बेस्ट साड़ी दिखाहूँ। तो सबसे पहले आज आप मन ला जो दिखाने वाला हूँ ना, ये हरे पटोला साड़ी संगवारी हो, जो आप मन ला बहुत ही कम प्राइस में मिलत हेवे। कम प्राइस में एकदम बेस्ट साड़ी हेवे। देख सकत हो, एमा पूरा जरी के एमा काम होए संगवारी हो, साथ ही साथ में एमा स्टोन भी लगे हुए, देख सकत हो, ओरिजिनल स्टोन के काम होए हे। और साड़ी के जो कपड़ा भी है ना, एकदम अच्छा सॉफ्ट भी है और एकर बॉर्डर के फिनिशिंग ना एकदम जबरदस्त है, लाजवाब है। करवा चौथ के लिए ये सबसे बेस्ट साड़ी संगवारी हो। अगर आप मन ह एला कम प्राइस में जैसे चाहिए होही, ओकर लिए बॉर्डर भी देख सकते हो, पूरा साड़ी भर मिलही और पूरा जो एकर साड़ी में पूरा एकर वर्क आने वाला है, छोटे छोटे से पूरा फूल बने हुए हैं, फुल साड़ी भर में एक नंबर लुक लगही। और पता है एकर मात्र न संगवारी हो, एकर जो प्राइस है आप मन ला 999 रुपये में फ्री होम डिलीवरी के साथ में मिलने वाला है। तो ये आ जाही एकर ब्लाउज, ब्लाउज के कपड़ा आप मन ला साड़ी के साथ ही मैचिंग में मिलत है, मतलब कि सेम कपड़ा के ब्लाउज मिलत है। एमा आस्तीन में भी देख सकते हो कितना सुंदर से यहाँ पे डिजाइन होए, वर्क होए संगवारी हो, और साथ में ना ब्लाउज के बैक साइड में भी एमा डिजाइन आए हे। तो आप मन ला बैक या फ्रंट दोनों साइड एला अपन हिसाब से मन स्टिच करवा सकते हो। एमा बहुत ही सुंदर लगही जब ये स्टिच होए के बाद में एला वियर करबो त। तो संगवारी हो, चलो अब एकर ना थोड़ा से आप मन ला एकर कलर चार्ट दिखा देथों, कौन कौन सा कलर आए हे तेला। एमा आ जाही मैरून कलर, जो बहुत ही जबरदस्त है और एकदम ट्रेंडिंग कलर हरे, है ना। ओकर बाद आही संगवारी हो ग्रीन कलर आने वाला है, देख सकते हो ये भी कलर काफी लाजवाब है। जो भी कलर अभी है संगवारी हो, बहुत ही प्यारा प्यारा से कलर है। ये आ जाही जामुनी कलर में और ओकर बाद आने वाला है येलो कलर। येलो कलर तो पूजा पाठ ऑल टाइम में एकदम चलथे ही चलथे, ठीक है। अब आप मन ला दूसरा कलेक्शन दिखाने वाला हूँ, चलो दूसरा कलेक्शन ला देखते हैं। ये तो हाई डिमांडिंग साड़ी हरे, आप मन ह बहुत दिन से ये साड़ी के मोर पर बहुत दिन से मैसेज आत रहिस हे कि दीदी ये वाला साड़ी ला ला करके, तो फाइनली अब ले दे के मोला मिलिस हे। तो मैं सोचे चलो अब जल्दी से एकर वीडियो बना दे, ताकि मोर संगवारी मन के पास में करवा चौथ के पहली ये वाला साड़ी पहुंच जाए और स्टिच करके ओ मन ह सिलवा के एला पहन सके करके, सही बोला था ना। तो संगवारी चलो साड़ी ला दिखा दो आप मन एक बार अच्छा से। एमा साड़ी में लिखा है सदा सौभाग्यवती भव, जो सबसे ज्यादा करवा चौथ के लिए एकदम परफेक्ट साड़ी है संगवारी, और ऑल टाइम भी पहन सकथन, कभी भी पूजा पाठ वगैरह में ये वाला साड़ी ला। और बहुत ही सुंदर से एमा वाइन कलर की ये साड़ी हरे, पल्लू भी बहुत अच्छा लगथे, दूल्हा दुल्हन एमा बने रहथे त। और साइड साइड में ये देख सकते हो आप मन ह, पूरा साड़ी के बॉर्डर में सदा सौभाग्यवती भव पूरा लिखे हुए और ओरिजिनल स्टोन के काम हो। ये देख सकते हो ओरिजिनल स्टोन है संगवारी हो, डायमंड स्टोन हरे ये ह, ठीक है। और ये जरी के हरे, धोए वोए से कुछ भी निकले नहीं ना, रगड़े वगड़े से नहीं। साड़ी के कपड़ा एकदम ज्यादा सॉफ्ट भी बहुत अच्छा हेवे। देख सकते हो साड़ी बहुत ही प्यारा एकदम है, एमा बहुत अच्छा अच्छा से कलर भी आए संगवारी हो। अगर आप मन मोर शॉप आके विजिट करना चाहत हो, यहाँ से खरीदना चाहत हो, तो आसपास के हो तो बिल्कुल हमार शॉप आके आप मन ह एला खरीद सकते हो। हमार शॉप के जो लोकेशन है आप मन ला व्हाट्सएप प्रोफाइल में मिल जी लोकेशन ह, है ना। और ऐसे भी बता देता हूँ, आप मन ला बिरगांव के शीतला मंदिर आना है, वहाँ से निर्मलकर किराया भंडार के पास आना है, वैभव कलेक्शन, वही मोर दुकान हरे, ठीक है। तो चलो अब एकर कलर चार्ट ला आप मन ला मैं दिखा देता हूँ। ये मा आप मन ला मिलही ब्लू कलर, ओकर बाद अब आ जाथे ये रानी कलर संगवारी हो, बहुत ही सुंदर है रानी कलर। जैसे एकर पाइपिंग आही ना, सेम वैसे ही कंट्रास्ट ब्लाउज है। ये रेड कलर जो आप मन के फेवरेट कलर हरे, और ये आ जाथे सबसे सुंदर मोर बेस्ट कलर येलो कलर, जो एकदम मस्त हाई डिमांडिंग भी है, पूजा पाठ में भी पहन सकता है, शादी में भी पहन सकता है, सब चीज में ऑल टाइम रहथे ये तो कलर हा, है ना। चलो अब आप मन ला दिखात हूँ तीसरा, ये कांजीवरम साड़ी हरे संगवारी हो, जो सबसे पहली मैं ला रहे हूँ तो मैं हाई प्राइस के रहिस हे एकदम। अब ये आ जाथे थोड़ा लोएस्ट प्राइस में, कोई कोई मन ला थोड़ा लो प्राइस के भी चाहिए रहथे ना अपन एवरेज के हिसाब से, है ना। तो ये बहुत ही सुंदर और प्यारा से कांजीवरम के साड़ी हरे। एकर पल्लो ही इतना जबरदस्त और इतना प्यारा है ना, और साथ ही साथ में एकर कॉम्बिनेशन जो हो है ना ये साड़ी के, बहुत ही प्यारा है संगवारी हो। देख सकते हो यहाँ पे दूल्हा और दुल्हन मतलब राजा रानी बने हुए हैं, बहुत ही अच्छा लगत है। साड़ी के पल्लो में लटकन है और यहाँ पे देख सकते हो, ये देखो रानी ये तरफ है, तो ओ पार पल्लो में आप मन ला मिलना है ये तरफ राजा, ठीक है। और ये देख सकते हो बहुत ही सुंदर एमा पिंक के बॉर्डर होए है और ब्लू स्काई कलर के मतलब सेंट्रो कलर के ये साड़ी हरे, बहुत ही अच्छा लगत है। वियर करे के बाद में भी वैसे ही लुक दिए और साड़ी के कपड़ा भी एकदम अच्छा है, एकदम मस्त सॉफ्ट है। और ये साड़ी के मात्र आप मन ला 1299 रुपये में फ्री होम डिलीवरी मिलही। और ये पीछे के बैक साइड भी दिखा देहूँ, काबर कि आप मन बोलते कि बैक साइड के भी फोटो दिखा करके, ठीक है, ओकर लिए आप मन के लिए दिखा देव संगवारी हो। चलो अब एकर मेन देखथन, एकर जो ब्लाउज है साड़ी के, काबर कि ब्लाउज ही तो मेन रथे। ब्लाउज में पूरा आप मन ला एक छोटे छोटे से बूंदी मिलने वाला है संगवारी हो। ये आ जाही एकर बॉर्डर हरे, साइड में बॉर्डर आही ये वाला, ठीक है। साड़ी के कपड़ा एकदम अच्छा है संगवारी हो, नो डाउट कि एकदम यही नहीं है करके एकदम मस्त सॉफ्ट कपड़ा में आप मन ला मिलही। चलो एकर कलर चार्ट ला आप मन ला दिखात हों। ये आ जाथे एमा एक ये कलर है, एमा कंट्रास्ट मिलही, ठीक है। और ये बेबी पिंक में है। ओकर बाद चलो ये आ जाथे व्हाइट, मतलब व्हाइट नो है, यहाँ क्रीम कलर के हरे, व्हाइट मत समझू, ये क्रीम कलर के साड़ी हरे, जेमा पिंक कलर के बॉर्डर आही, ठीक है। ये आही पिस्ता ग्रीन में, जो काफी ज्यादा अच्छा लगथे ये कलर, वियर करके बाद नौ लाजवाब लगथे। ये हरे पीच कलर के, ठीक है। तो संगवारी हो, सब्बो साड़ी ला आप मन ला मैं ह दिखा देव, कौन सा साड़ी आप मन ला अच्छा लगिस हे तेला बताहू। और ये साड़ी बर पूरा अभी करवा चौथ के फुल स्टॉक आ गए हे, आप मन जल्दी जल्दी से आके हमर शॉप ला विजिट करो। हाँ संगवारी हो, स्क्रीन में मोर व्हाट्सएप नंबर शो होवत हे, जेमा जाके आप मन कॉन्टैक्ट, मैसेज, कॉल कर सकथो। ठीक है, बाय बाय।